राम राम जीजी, सारी भाणां नै हाथ जोड़ के राम राम। जीजी, म्हारी भाण कहाणी सुणावैगी, सुणियो, बहुत ज्ञानवर्धक कहाणी सै। बेबे, हाँ, इब के जमाने की कहाणी सै कती। सच्ची। हाँ, के जो ये छोरी सै ना, हाँ, हाँ। ये धनवान छोरा के पाछै हांडे जा सै। हाँ, हाँ। उन हड़पण की मारी, इस टाइम की कहाणी सै। हाँ, हाँ। बेबे, एक रामू था। हाँ। और जीजी, वो के माँ बाप मर गए बचपन में। एकला ए अपनी छोटी सी दुकान कर रहा था। और बेबे, वो तो गुजारा चला रहा था। अपना दिन में कर्याम था, सांझ के अपनी जिसी बनती, कदे खा ली, कदे ना खा ली, अपना न्यू गुजारा कर रहा था। तब बेबे, जित रहवे था ना, उसके धोरै एक बुढ़िया रहा करती, थोड़ी सी दूर पे। और तब बेबे, थोड़ा सा ना उनके रहते रहते बुढ़िया तै थोड़ी की बोलचाल होगी। वा बुढ़िया भी एकली थी। तो बुढ़िया नै उसकी दया आगी। वा बेबे कदे कदे है ना, जुकर बड्डा त्योहार होता, हाँ। होली, दिवाली, कोई ऐसा होता। हाँ। और तो ताई वा पहले ही रोटी राटी बना के तैयार रखती। अक ले वो भी खा लेगा। हाँ। तो बेबे वा उन्हें करण लागी, वो की मेर करण लाग गया, वा की करण लागी छक के। फेर उसनै न्यू सोची बुढ़िया नै कि यो तो बहुत दुखी सा सै, गाम बाण का बणाओ खाओ सै। हाँ। ल्याई का किते तो ब्याह करवा दी। हाँ। और बेबे उसकी वो बुढ़िया के है ना भाण थी एक, हाँ। वो थोड़ी सी दूर पे रहा करती। हाँ। वो का एक छोरी थी। हाँ। और वा छोरी सुथरी तो बहुत थी। हाँ। वो एक किस्म तै एक देवी थी। हाँ, हाँ। पर वा सारी हाण शीशे के आगे खड़ी रहना, बाल संवारने, क्रीम पाउडर, और बेबे वा इन्हां बातां में रहा करती। फेर बेबे वो बुढ़िया नै सोची के बेरा आने का ब्याह भी होगा, सुधर जाएगी, अर ईका घर बस जाएगा। हाँ। तब बेबे वा छोरे तै भी बोली, भाई रामू, हाँ। अक हाँ, तू भी रोटी पाणी में दुखी रह सै। हाँ। अर ल्या मैं तेरा ब्याह करवा दूं। अक ताई कित मेरा ब्याह हो सै, बोल्या मन्नै इसे आदमी नै कौन पसंद करै सै? हाँ। बोली के ना भाई, देख लेण देण नै तो कुछ सै कोन्या। हाँ। पर छोरी बहुत सुथरी सै। हाँ। अर देखे न्यू निवाड़े नजदीक सी मेरी भाण रह सै। हाँ। अर ऊकी छोरी सै। हाँ। अर तू कहता हो तो भाई मैं उसतै बात करूँ। बोले ठीक है ताई, कर लिए तो जिसा तू ठीक समझे। हाँ, हाँ। मैं तो इब तन्नै अपनी माँ ही समझूँ। हाँ। बोली ठीक है भाई। तो मौसी वा भी ब्याहणा, वा भी चाह रही थी। हाँ। उसकी भाण भी बढ़िया बहन लायक हो रही थी। हाँ। तब बेबे वो के तो गई वा। हाँ। तो वा भाण तो राजी होगी, अक इसा बालक कित मिलै। हाँ। अर बिना दहेज के कुछ भी, अर तेरा तो कट्टा लिकड़ै सै। हाँ। तब बेबे वा उन्नै ब्याह दी। ब्याह दी तो वा तो घर आण के भी कहता वे काम। हाँ। वो ए शीशे आगे खड़ा रहना, नहाना, धोना, हाँ। पाउडर, लिपस्टिक। वो अपनी सुथराई में सुथराई में। पर बेबे वो बेचारा फिर भी उतनी मेहनत कर रहा, न्यू सोच रहा कोई ना, मेरा घर बस जाएगा या मन्नै हाँ, वो के मना कहा उसने। वो कुछ नहीं कहा, उससे केवल चल रहा है। हाँ। तो बेबे उन्नै तो आखिर में ना रोटी राटी भी बनानी छोड़ दी। हाँ। फिर ऊका ब्याह होगा ही ना, वा ऊका दोस्त था एक। हाँ। वो था अच्छा पैसे वाला। हाँ। पैसे वाला तो के था, ऊका बाबू पैसे वाला था। हाँ, हाँ। तो वो बाबू के पैसा पै ऐश करया करता। हाँ। तो बेबे ऊका ब्याह होगा ही ना वा। हाँ। और तो न्यू बोल्या के अपनी माँ की गैल, अक माँ मैं भी चालूंगा, ऊका तो मुँह दिखाई घालण मेरे दोस्त की बहू। और मैं भी देख के आऊंगा। बोल्या ठीक सै भाई, चल पड़िए। तो बेबे वो ना मुँह दिखाई में सुन्ने की बाली दे आया। हाँ। तब बेबे उन्नै तो न्यू सोची, अक देखी ना तो मेरे तो कुछ दिया है कोनी सुन्ने चांदी की चीज आज ताई। हाँ। और यो तो मेरा तो उसमें दे गया। ये तो अच्छा धनवान सै। हाँ, मुँह दिखाई में बाली दे गया सुन्ने की। तब बेबे उसका तो उस दिन तो थोड़ा सा ना दिमाग सा बदली हो गया। व्यवहार बदली हो गया। हाँ, तो फिर है ना, वे तो दोनों आपस में है ना, न्यू हो गया कि या सुथरी घणी है मेरे, मन्नै या चाहिए। उसका भी न्यू हो गया कि या तो मेरा हो। मेरा हो। हाँ। तब वे फिर वे तो दोनों है ना बतलाए। बोले, इसने न्यू कर तू, कि इसने ना बाहर देश में काम करण भेज दे। हाँ। और फिर आपां दोनों पाछे तो मिल लिया करांगे। हाँ। तब बोल्या, ठीक, बोली, ठीक सै। बेबे वो तो बोली, "अक देख, इतने में कित गुजारा हो है, और तू बाहर देश में कमा ले, उड़ा तो बहुत बढ़िया सै रोजगार, और म्हारा है ना, हम खूब बढ़िया धनवान हो जाएंगे।" बोले, "ठीक सै।" बेबे उनके कहे तो चल्या गया। चल्या गया तो बेबे उड़ा उसने एक इसा, एक बुढ़िया जैसा एक आदमी मिल लिया बुढ़ा। वो भी, उसका भी उसके में न्यू हो गया जुकर बुढ़िया का था। तो वो एक दो महीने ताईं गया था। फिर एक महीना हो लिया ना कमामते ने, जब उसने सोची अक ले घरां खबर कर दूं अक इब अगले महीने में मैं आऊंगा। तब वो बुढ़ा फेट्या ना उसने, वो बुढ़ा बोल्या कि बेटा, अक हाँ, जिंदगी की तने तीन सीख बता दूं। बोल्या, पहली बात तो है ना, जब अपना देश बढ़िया हो ना, तब बाहर देश में नहीं लिकड़ना चाहिए। अच्छा, बोल्या बाबा, के दूसरी? अक दूसरी या सै, अक बीरबानी है ना, बीरबानी कितना ए न्यू कह, यो कर, यो कर, यो कर, सारी उसकी भी नहीं माने। फिर भाई तीसरी बात या सै, अक जब कोई दोस्त जवान अपने घर आता जाता हो ना, और तो उसके भरोसे बीरबानी ने नहीं छोड़ का। और वो छोड़ गयो था अपने दोस्त के भरोसे, उसने बोले, "भाई, मैं तो जां सूं तेरे भरोसे।" और तो वो तै न्यू बोल्या, अक बाबा, तने ये तीन चीज बताई री, मैं तो तीनों कर आया। तीनों मेरी गेल्या लागू सै। तो बुढ़ा बोल्या कि बेटा, फिर न्यू करता, तू इब जल्दी चल्या जा कर। तब बेबे वो तो फिर 2 महीने की कहवै था ना, वो तो महीने के नाम का उल्टा चल पड़ा। और एक बात और करिए, बोले, बेटा, जा ना, उस दिन बेखबर जाइए। हाँ, बताइए मत। बता के नहीं जाना। बोले, ठीक। तब बेबे उन्ने चिट्ठी गेरी पहले तो, अक मैं आऊंगा, और तेरी या चीज खरीद ली मन्ने, और तेरी या खरीद ली, और मैं ले आऊंगा, और एक महीने भर में आऊंगा। उन्ने वा चिट्ठी मिली बेबे, मिली तब ये तो दोनों पढ़र मजाक उड़ावे। अक के ल्याओगा वो भूखा, के कमा रहा है इसा, बकवाद कर रहा, और फलाना ढकड़ा, और वे तो बैठे एक महीने के इंतजार में। और वो उस दिन चालता हो लिया उड़े तै। हो लिया तो वे तो रात ने अपने भीतर ये बात बतलावे और खूब जोर जोर तै हंसे। और बेबे वो बिना बताए आ गया, तो वो भीत कै कान ला के सुने। भीत कै कान ला के सुने तो उन्ने तो सारी सुन ली उनकी बतला। फिर उन्ने दरवाजा खड़काया, इतनी रात ने कुण आया, इतनी रात ने कुण आया? तबे वे देखण लागे, और तो वो तो बाहर कवाड़ खोल के देखा था वो है। और तबे तो दोनों में, वे तो दोनों धोले हो गए। हाँ, या के हुई, के एक महीने की कह के गया था, और इतना तावला आ गया। तो वो बोल्या, भाई, तू इतनी रात ने आड़े क्यूकर? बोल्या, भाई, तू है ना कह के गया था, अक भाई, मेरे घर का ख्याल रखना, मेरी बीरबानी ने क्या की जरूरत पड़े तो ल्या के, ल्या के दे दिए। तो मैं तो भाई इस मारे भाभी की पूछण आ रहा था, क्या की जरूरत तो ना सै। बोल्या, अच्छा भाई। हाँ, तब बेबे फेर वो तो दिन लिकड़ आया। लिकड़ आया तो अड़ोसी पड़ोसी जुड़ गए। बोले, भाई, तन्ने तो सै ना बहुत बढ़िया करया, तू आ गया। अर आड़े तो इनने इतना गदर मचा रखा था दोनुआं ने, इन्ने भी अर इसने भी। पर भाई ठीक करे तन्ने, सही टाइम पै आण के संभाल लिए। तब बेबे वो तो के मैं तो शर्मिंदा हो गया, के उसके मन में खटक सी होगी, देखियो के होया। तो फेर वो बोल्या, ठीक सै। उसकी माँ आगी तड़के छोरे की। बोल्या कि ताई, तू न्यू करे, अक इब इसने तू इसके ब्याह ले जा। हाँ, तेरे घर में ले जा। हाँ, या सुथरी भी भतेरी, ने या पसंद करे सै, अरे ने यो पसंद करे सै। और तू है ना, इनकी शादी कर दे, ये भी खुश रहेंगे। हाँ, और के। और तब बेबे वा तै न्यू कह, ना, ना, ऊपरले मन तै न्यू कह, ना, ना, ना। भीतरले। और वो था धनवान, तो वो ऊके जाना चाह रही। हाँ। तो बोल्या, ठीक सै, इनकी जोड़ी, इनका ये राजी। फिर मैं तो फिर दोबारा कमाण जाऊंगा, मैं आड़े नहीं रहूं। तो ये तो फिर करेंगे, तो इससे अच्छा तो इनका सरिया में शादी हो। हाँ, थोड़ा कर दे, हाँ। तब वो तो फिर चल्या गया। फिर गया तो वो बूढ़ा फिर फेट्या। वो बूढ़े कै थी एक लड़की। हाँ। तो वा लड़की भी बहुत सुंदर थी। हाँ। और तो वापस जाकर बोल्या कि बाबा, जो तीन काम आपने कहे थे, हाँ। और वे मैंने करके गया, कर दिए, हाँ। और मैंने तो जाकर उसका वो ही रिजल्ट मिल्या। हाँ। तई मैं के करूँ? बोल्या, ठीक सै भाई, मेरा लड़की सै, देख, मैं सारी गवाही तो बरता कोन्या, बाकी मेरी लड़की के संस्कार अच्छे। अगर तू चाहवै तो मेरी लड़की तै शादी कर ले। बोल्या, ठीक है बाबा, कर लूंगा, फिर तो ना आपने म्हारे साथ रहना पड़ेगा, ना तो आपकी देखभाल कौन करेगा? बोल्या, देख भाई, पहली बात तो मैं जाऊंगा नहीं, अक मैं बाप सूं। म्हारे में बाप लड़की के घरां नहीं रहते। बोल्या, अक ना फिर के हो गया, लड़की है तो लड़का है तो एक का साथ का था। बोल्या, ठीक है भाई, तू न्यू राजी सै तो मैं ठीक सूं, पर मेरी लड़की कोई गलत कदम नहीं उठावेगी और तेरे घर को अच्छा बसावेगी। बोल्या, ठीक सै। तब बेबे बूढ़े की लड़की का उसकी साथ शादी होगी और उसने वे ले गया, न्यू नै वे राजी और न्यू नै वे राजी। तो ये बात है बेबे, आजकल है ना धनवान पति चाहवै। तो वा बात सही इसमें, अक आजकल किसी को भरोसा नहीं करना चाहिए।